कही हमारा के बुलाई माई बेटा कही अरविंद भैया ये गीत विशेष भोला बाबा आप सब सनिया के जान बानी अगर मार्केट में सनी खड़ा बा तो गिन के 10-11 आदमी जे हमरा को तन मन धन सब में छावर कइले बा उनमें से एगो हमार भोला बाबा अरविंद भैया विपिन भैया रुआ सबके कोटि कोटि आभार और पूरा जनता जनार्दन के। लेकिन अरविंद भैया का कहतन भैया कि तू ही बारू जन्म बले पूरा दुनिया देखवले हमारा खातिर सुख दुख मई बारू उठावे भैया कि तू ही आज की बड़ू जन्म पूरा दुनिया देखवले हमारा खातिर सुख दुख मैया बड़ू उठावले ये सृष्टि की सच्चाई है जो माई बाप हमनी खातिर तू उठा ली माई अब बेटा कैसे भी चल रिश्ता है अगर लड़का पागल रही समाज ओकरा के ताना दी समाज ओकरा के ठुकराई लेकिन माई खातिर लाल हीरा रही विपिन भैया दुनिया कुछ देर खातिर बुराई सोच ली कुछ क्षण खातिर बात भी सोच ली लेकिन विपिन भैया माई एगो ऐसन भैया कि जबले सास रही तबले सोची कि हमार बेटा हमार ला तब अरविंद भैया कहतन कि के सोचियो हम रो भलाई माई गोदिया में हम के खेलाई माई रे गोदिया में हम के खेलाई माई रे बेटा कोई हमारा के बुलाई माई रे
छोटका नाती हमने के अभिमन्यु भी अध्यक्ष की ओर से भाव खोजा तनी जा ये भाव का बतावत था कि कोना तरीका से दादी और पोता के नहीं हुई। आप सबकी आंख से मोती झरझर लोर बहता। लोर काहे ना बही? लोर बहला के कारण बा विपिन चाचा। कारण सुनी का कारण बा कि तहारा दूध हवा के करजा भई भरले ना भराई। कि तहारा दूध हवा के करजा भई भरले ना भराई। कि गुण अरविंद से माई के तना गवले ना गवाई। गुण दिखिया से के तना माई गवले ना गवाई। माई पगला शब्द कहां से लिहल गई? पगला मने प्यार होला कहां से बुझाई? अरविंद भैया विकी भैया आजकल के लड़की जब खुश होता रही सब अपना बाबू सोना के पगला कहत रही सब। ये चीज कहां से चोरौले भाई? आज तो भोजपुरी में मैटर चोरी होता। वो पगला शब्द माई के नेह से जब माई खूब खुश हो जात रहे तब अपना लाल के पगला कहते हैं अरविंद भैया। लड़का वो चीज खातिर ललचाता तरसता जब के है पगला के पगला कहता कि के हमारा के पगला वही बोलाई माई हमारा के पगला वही बोलाई गोदिया में हमारा के खेलाई माई रे। हमारा के गोदिया में खेलाई माई रे। के गोता कही हमारा के बुलाई